काय, कैसी घटना घट गई? अरे यार, वो हमारी सेटिंग नहीं है। कौन सी? बावते की। किते की? झांसी की। अच्छा, झांसी बाई। ऊने हमें फोन करो भैया एक दिन। हाँ। बोली, राजा को नइयाँ, घरे आ जाओ। अच्छा। हम पहुंच गए। जैसे ही हम पहुंचे, हाँ। आज ही रात को तो गए हते। अच्छा। सो रातें बित गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। ऊके भैया के घरे। सो तुम गए काय खोते? उन्होंने हमाई पकड़ के हवा सी काढ़ी। वैसे ही कड़ी थी, वो एक काढ़ दई। सो रातें बित गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। रातें बित गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। रामदेवी। हाँ राजा। चार जनन ने पकड़ के मोखो मूंगफली सी फोरी। ओ राम। ओ, ओ, चार जनन ने पकड़ के मोखो मूंगफली सी फोरी। लातें घूंसा घरे दनादन। लातें घूंसे खात रहे जैसे राजा। ऐसे कान अगर पे तो जाओ सो कौन से कछु के आ पाओ। हाँ? अब ऊके घरे हाथ। अच्छा। हो लातें घूंसा घरे दनादन, हालत बिगड़ी मोरी। और मोरे उन्ना दए उतार। उन्ना काय उतार? उगारो करके मारो महाराज हमें। अरे राम राम। मोरे उन्ना दए उतार, ऊके भैयन ने दई मार। रातें बित गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। रामदेवी। हाँ। पता हम कैसे कुटे? कैसे, कैसे कुटे? अधनंगो करके आंगन में मुर्गा बना के मारो। अधनंगो करके आंगन में मुर्गा बना के मारो। ओ। ए राम राम, आवाज नहीं निकल रही। अब कोई कुट जाए सो आवाज करे, मोहूँ तो करी नहीं है आवाज और केहूँ तो खूब करी। अच्छा। के अधनंगो करके आंगन में मुर्गा बना के मारो। ओ, ओ, अच्छा। और मारत मारत हार गए सो उतई बांध के डारो। अच्छा, उतई डालो। और का? बांध के। मोरे झरे मूड़ के बार। अच्छा। मोरे झरे मूड़ के बार, ऊके भैयन ने दई मार। रातें बित गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। पता हम कैसे कुटे? कैसे कुटे? बहुत बुराई कुटे। ए राम राम, बुराई के तो भाई। और पतो कैसे, हम तो ते कोऊ को बुला नहीं पाओ बचावे। काय? इसे नहीं बुला पाओ महाराज, इसे नहीं लगाओ। हाँ। इज्जत की खातिर हमने उते ऊ आ नहीं कह पाई। बताओ, कोऊ का कहतो कि जयसिंह राजा कुट रहे? ऐसे कांड में तो केवल गलत है, सो आदमी जाकर के कुआ चल लिया, मोहल्ला के देख लें कि का हुई, ऐसी तबियत गई। हाँ? और भैया, परमानंद प्रधान बारचौन। और परमानंद हमारे संग है। परमानंद प्रधान बारचौन, 101 रुपया, गाना अपनी छेरिया से बोकरा बोलो। अच्छा, अच्छा, समझ गए। पहले हम जो अपनी घटना सुना दें। इज्जत की खातिर हमने उते ऊ आ नहीं कह पाई। और रगड़ रगड़ के मारो मोखो, रगड़ रगड़ के मारो मोखो, फट गई भैया, पट गई भैया, पट गई। का? का पट गई? पट गई सेट हमारी। जाको और कछु नहीं पटो, सेट ही फटे। भैया बजे रात के 4। 4 बजे ना। ब्रह्म मुहूर्त के मारो। प्रभात फेरी सी ये कड़ी हमारी। हाँ? तो भैया बजे रात के 4, उके भैया ने रात बीत गए हम तो यार, उके भैया ने भैया। हम बिद कबे गए कि जैसे ही हमने कुंडी बजाई, ऊने खोले किबारे। वह हमारी जो सेटिंग है रामकली। हाँ, झांसी बाई। ऊने किबार खोले, हमने कोऊ नहीं हो। जैसे ही हम भीतर गए, हाँ। जैसे ही हमने कुंडी बजाई, ऊने खोले किबारे। और अरे पाछे से आ गए मुचंडा, पाछे से आ गए मुचंडा, जब हम भए उगारे। नहीं, सो तुम उगारे भए काय को हते? गर्मी लग रही थी, गर्मी। अच्छा। हमने जैसे टांग नहीं, हमने जैसे से टांगी उतार के उन्होंने पकड़ के दई घूंटी। हैं। हाँ, वैसे हम डरात नहीं हैं। अच्छा। कमजोर नहीं, ताकत अच्छी है। ताकत है तुम में। अरे वो तो कह जाए। आओ तुम में नहीं है। इतनी ताकत। अबे हम आप उनको बता दें अपनी ताकत के बारे में, तो आप पूरा ताज्जुब करो, वो गर्व हो जाए आप। अच्छा। तुम्हें भी गर्व हो। हमें नहीं हो सकत कब। को तुम्हें गर्व हो? नहीं हो सकत। हाँ? कल हम मंडी गए थे चना लेकर, दो बोरा चना ले गए बेचबे। वहाँ से लौट रहे थे तो पैसा लाए थे। तो गेल में भड़िया मिल गए चार मुचंडा ऐसे। हैं, तो सरी, हम अकेले हैं। उन्होंने हमें रोको। ए, कने रुको। मैं कहा, कने रुको। रुक गए। हालांकि हम डराने नहीं, रुक गए। क्या बात है? कने पैसा दो मेरे। कने पैसा दो। हमने कही लो। देख लो बहादुरी को काम। पैसा दे दे, डराते हैं। हाँ? दे दे हमने पैसा, लो। अच्छा, दे दे। ये कने सेट उतार हम ये। इज्जत से बोलो। उतार नहीं जाको, उतारो जू। अच्छा, जू। हाँ, तो कने उतारो जू, हमने उतार के दे सेट। अच्छा। कने पैंट उतार हम ये। उतार नहीं, उतारो। इज्जत से बोलो, इज्जत से तो प्राण ले लो। हमने पैंट दे दो। ये कने और का सारे चार जने हते। एक ने ना सा तमाचा 10 में हो गओ। फिर ना कर लो, निकला के। सुने एक और ना से लो, ना मो, ना कर लो, निकला के। उन्होंने हमें पकड़ के लाग गए घुटियां, लाग गए घूंसा। हम कह रहे हमारे मुंह फंसुगर फेंकत रहो, हाँ। लेकिन हमें कुछ नहीं भओ। हाँ, देखो। अरे, हम कम ताकतदार हैं, डराने थोड़ी हैं उन्हें। हाँ। बताओ, हमने उनके हाँ, हाँ नहीं करे। हाँ। उन्होंने हमें खूब खचोरो, घूंटे थोल गए, घुटी थोल गई, नाक थोल गई। मुंह हमारे खून वगैरह का, लेकिन हमें कुछ नहीं भओ। हाँ, तुम्हें कुछ नहीं भओ। अबे रुको, असली बात तो अबे बता रहे, जब हमें भीतर आओ जब। हैं। हैं? उन्होंने हमें पकड़ के, हैं। ऐसा फेंको, सब 10 फुट दूर गिरे। हैं। अब हम भीतर बाओ ठाकुर जग। अच्छा। हमें गुस्सा आई, हमने उठ के, हैं। हमने उठ के, हैं। हमने उठ के जब गद बद दई। अरे। जब हमने गद बद दई, सो 5 किलोमीटर तक तो हम लौट के नहीं हेरे कि को आ रहा, को नहीं आ रहा। हाँ, सूधे गद बद दई, हाँ, हम एक चीज छुड़ा ले आए। का?